Hero, hero, hero. मोला तो मूवी में समझ ही नहीं आत रहिस भैया कि ते पसंद कोन ला करत रहिस। कभी सोनिया, कभी एक झन अउ रहिस, ओहा सब झन मन ह आप मन ला पलट पलट के, "अरे ये तो वही आदित्य हरे" करके। अपन भाई लोग हैं, भाई लोग की तरह रहना मांगता हूँ। दीदी, आप मन आज पूरा एक ब्यूटीफुल नोनी जैसे लगत हव। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज प्रभात टाकीज में लगे हे डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन। अच्छा। डार्लिंग प्यार झुकता नहीं, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2, सब तो बहुत हिट होए हे, लेकिन अब पारी हे अगेन के। अगेन में देखना है कि ये पिक्चर ह जाथे कि नहीं। वैसे तो एकर एक गाना ह मया होगे मया ह बहुत हिट होइस हे हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ के बाहर, देश के बाहर बहुत चलिस हे वो गाना। तब जैसे गाना चले हे, अब ये देखने वाला बात रही कि ये मूवी ह चलथे कि नहीं। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखा संगवारी हो, काबर कि वीडियो में आने वाला है फुल मस्ती और एक से एक कलाकार मन आए हैं, तो ओकर मन से थोड़ा थोड़ा बातचीत करबो। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखा। शर्मा जब से चालू किया। अनिल शर्मा जब से, मतलब, अरे कहना क्या चाहते हो? अनिल शर्मा। और अभी तो रुको। छत्तीसगढ़ में। चलो निकल। मया होगे मया, मया में मोला फांस डारे ना। लेकिन एक सेकंड। सोन मछरी वो रानी सोन मछरी। यहाँ पास देख सकत हो भाई, आप मन कमेंट में देख के बताओ कि कोन हरे हे करके। ठीक है। जय जोहार भैया। गजब बेइज्जती है यार। इसको देखो, क्या पड़ी है इसे किसी की? हाँ, क्या संबंध है इसका तुम्हारा? सुबह 5 बजे से बैठा है यहाँ तुम्हारे इंतजार में। क्या भाई, यहाँ पे किस लिए आए हो? यहाँ मेला लगा है क्या? तो अभी यहाँ पास मूवी खत्म हो गए संगवारी हो, अब हमार रिव्यू दे के टाइम है। कैसे लगिस भैया मूवी? बहुत बढ़िया भैया। कौन सा चीज अच्छा लगिस मूवी? अरे मैं क्या बताऊं मैं? कैसे लगा दीदी मूवी? जय जोहार संगवारी हो। आज प्रभात टाकीज में जो पिक्चर लगे हे डार्लिंग प्यार झुकता नहीं, सांसों की महक तुम्हारा हो, सपनों में ख्वाब तुम्हारा हो, मर भी गया तो गम ना होगा, कफन की जगह आंचल तुम्हारा हो। जय जोहार संगवारी हो। कैसे लगा दीदी मूवी? बढ़िया था। बढ़िया था। हाँ। कौन सा मूवी में सबसे अच्छा पार्ट? अरे कहना क्या चाहते हो? ओ, ये इसका लड़की का है, सोनिया का। अच्छा जी। कैसे लगिस बाबा? बढ़िया लगिस हे, सुंदर सुंदर लगिस फिल्म। देखो ना गाइस। कैसे लगिस दीदी मूवी? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। काकर एक्टिंग सबसे अच्छा लगिस हे? सब झन के। आपको कैसे लगा भैया? जैस्मीन वाले लड़की की पिक्चर अच्छा लगा। जैस्मीन जो पहनती है ना, उससे अच्छा एक नंबर लगा। कैसे लगिस भैया मूवी? बहुत बढ़िया भैया मूवी, बहुत बढ़िया मूवी, फुल एंटरटेनमेंट है। 2.5 घंटा कैसे निकलिस पता ही नहीं चलिस। अच्छा। कौन सा पात्र आप मतलब सबसे अच्छा मनमोहक लगिस? सब कलाकार बहुत। कोई एक झन ला रेट करना चाहते? नहीं नहीं, सबके मेहनत से ही चलिस मूवी है, इतना अच्छा बनिस हे, सब ला क्रेडिट है यार। और एक और छोटे से बात बताना चाहत हूँ, महूँ अनिल खुटेल एक मूवी बनात हूँ जेकर नाम है पंथी, ओकर शूट कंप्लीट हो गए है। और बहुत जल्दी आप मन ला थिएटर में देखे ल मिलही। गुरु बाबा घासीदास जी के वंदना ऊपर आधारित है पंथी ह। और जैसे सुनहू आप मन सह परिवार जैसे मया देथो ना, वैसे मया बनाए रखो। जय बिल्कुल भैया, बिल्कुल अगोरा रही आप मन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। कैसे लगिस दीदी मूवी हा? बहुत अच्छा लगिस हे। कौन सा पात्र सबसे अच्छा लगिस आप मन? अबे साले। अबे लड़की दिखाता चलो आगे लगे। कैसे लगिस भैया मूवी आप मन? मूवी काफी अच्छा था, लास्ट पार्ट बहुत अच्छा, रैगिंग बेस पे मूवी बनी हुई है। थोड़ा सा कॉलेज लाइफ ला लंबा खींच दिस, वैसे नहीं? थोड़ा सा लंबा खींचा, कॉलेज कंटिन्यूअसली था, लेकिन रैगिंग उनका बेस था मूवी का, तो काफी अच्छा है, देखना चाहिए एक बार।